ए न्यू बोल्या रे बेवारिस की ढाल फिरे तू, कौण कड़े तै आगी। बेवारिस की ढाल फिरे तू, कौण कड़े तै आगी। चालण आली अदा निराली, काट कालजा खागी। ओ गोरी हो, ओ गोरी हो, बेवारिस की ढाल फिरे तू, कौण कड़े तै आगी। चालण आली अदा निराली, काट कालजा खागी। ओ गोरी हो, ओ गोरी हो। ए मन्ने बता दे प्यारी रे तू कौण कड़े तै आई। छम छम छनन चाल चले जल भर के मुरझाई। ए गांधी पे झलक जा दो आंख्यां में स्याही। थाली में के लेरी सै किसकी खातर ल्याई। तेरे नरम कलाई, नरम कलाई, किसी हंस के नाड़ लागी। अरे प्यारी अदा निराली, कालजा खागी। ओए हो, गोरी हो। बेवारिस की ढाल फिरे तू, दुनिया बीच भरमती। इधर उधर ने डोले सै ना, एक जगह पे जमती। कोई रे लक्ष्मी तेरी लुगाई, बिना मर्द ना थमती। तेरी पायल का खुड़का होया, मींह बरसण तक थमती। तेरे रे रूप ने, तेरे रे रूप ने आशिक ढक लिया, घटा चांद पे छागी। चालण आली अदा निराली, कालजा खागी। गोरी हो, गोरी हो। आदमी कहाँ पठान का पहरेदार दरोगा जी कहने लगा, अच्छा। कि तू औरत की जात, और रात के 12 बज चुके हैं। इस समय तुझे पता नहीं है कि शहर में जानी चोर आया हुआ है और जानी चोर के कारण ये पहरा लगा हुआ। तो आखिर में दरोगा के बताने लगा, बता। मैं प्रेमियों, 1 मिनट का क्षमा चाहूंगा, एक छोटा सा डायलॉग याद आ गया खुद अपने ऊपर ही, कि गुरु चेला गंगा जी पहुंच गए कथा करने के लिए, शॉर्टकट में छोटा सा। तो गुरु जी ने कहा चेले से कि जा भाई, एक शंख लेके आ, कथा करते हैं। और चेला क्या कार्य करता है कि गधा के सिर को उठा लाया, कटे हुए को, कंकाल जो होता है शंख के बजाय, और गुरु जी को ला करके थमा दिया, लो गुरु जी, शंख लो। गुरु जी ने उठाया वो गधा का कटा हुआ सर कंकाल, फूंक मारी, पार निकल गई, दूसरी तरफ से फूंक मारी, पार निकल गई। गुरु जी कहने लगे, बे उल्लू के पट्ठे, ये कैसा शंख लाया है, तो बजता ही नहीं है। न्यू कहा, गुरु जी, बखत की ऐसी तैसी हो रही है, इसके बाद तो 2 कोस तक जाया करे। सही बात है भाई।